हरियाणा का जका आया जका गया कोनी ने, सगळा अठे ही है। अच्छा, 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 अच्छा। एक बार कोई एक चौधरी रे एक मियूं भाईला। अब मियां के चौधरी के मांस की, पुन्यू की, मंगलवार की, शनिवार की धोक देता। मियां जी जीम्या था। कई दिन हो गया, एक दिन जाटणी चौधरी ने कहण लागी, बोली, जी, ओ मियूं जी आपणे जीमणे है, 5-6 साल होगी कंटिन्यू ही। ओ थाने घणा ही कोनी बुलाया के कोई बार त्योहार आवे कोनी के? हाँ, चौधरी बोल्यो, बशीर ने खुद ने ही बूझ ल्यां। मियां जी ने चौधरी बोल्या, अरे बशीर, थारे कोई त्योहार आवे के? बोले, या आवे नी, या मीठी ईद आ री है नी, या परस्यूं। तो बोले, थे ईद ने क्यों बणाओ के? बोले, बणावां, हलवा बणावां, खीर बणावां, सेई बणावां, फलीके बणावां। दूसरे दिन चौधरी जाटणी ने बोल्यो, मेरी रोटी मत बणाई, मैं तो बशीर आळा घरां जाऊंगा। अब मियां जी के घर में क्यों कमजोरी, गरीबी ही थोड़ी। पाएक घी को शीरो बणा राख्यो। अब चौधरी को नाम हो जित्तो, जित्तो आतो दिख्यो, मियों बीबी फट धोळा होगा। और जित्तो तो आगो, और जित्ते ने आपां नट भी कोनी सकां, क्यों मैं तो 7 दिन के मांय और दो बार आळा घरां जीम के हूं। मियां जी उदास हो गया, बोले, बेइज्जती होसी। क्यों के यदि ओ शीरो घाल दियो तो जित्ते ने एकले ने कोनी सरे, आपां सगळा घर का मुंडो बासिया। अर जे घाल भी द्यां तो इने तो 1.5 किलो घी में आटो भूंज्योड़ो, जणा इको ओ ओजरो भरे, इको भरे भी क्यों है? मियां जी उदास है, बीबी बोली, जी चिंता मत करो, आपां कळा गांठस्यां। मियां जी बोले, फूक ऊं घास थोड़ी बढ़े। बोली, आपां दोन्यूं लड़ मरस्यां। जणा जित्तो अठे के झक मारे मते ही चल्यो सी। अब दुआ सलाम करके अर चौधरी जित्ते ने बैठा दियो। अर मियों बीबी आगे ने जाके दोन्यूं लड़े लागा। अब मियों जी भींत पर थप्पी दी जोर सूं। अर बीबी मेले कीक, या तेरा सत्यानाश जाए, या अल्लाह मारेड़ा, मने क्यों मार रिया है? अब लड़ता लड़ता घर के बाहर ने आगा। अब चौधरी ने भूख तो लाग री। चौधरी देख्यो, आळी लड़ाई को के ठेको है, तो 2 घंटा और लगा दी। आपां ने भूख लाग री, आपां आळी रसोवड़ी में टंटोळा क्यों है के? अब आगे ने जाके देखो ना, वो शीरियो तो बणायोड़ो होई। अब चौधरी ने के चमची चाहे, सीधो कड़ाई में लागगो। और पूरण सामट की एक माचो पड़्यो, माचे के नीचे सोगो। मियां की बीबी की नजर दोन्यां की चौधरी में। अब पोळी में देख्यो, पोळी में नहीं दिख्यो, आगे ने कोठलिया में देख्यो, बां में नहीं दिख्यो, रसोई में देख्यो। अबे बापड़ा भी माचे के नीचे क्यां ताई देखां? अब बीबी बोली, जी काढ दिया, आपणी बेइज्जती भी कोनी हुई, बात भी रहगी और चल्या भी गया। मियों बोल्यो, तू थोड़ी काढे, मैं काढ्या। बीबी बोली, मेरी कलाकारी है ही कमा। तो बीबी कहे, अरे मैं हूं बीबी स्याणी, मैं हूं बीबी स्याणी, आंख्यां के लगाया पाणी। अरे मैं हूं बीबी स्याणी, आंख्यां के लगाया पाणी, रोई मैं भी नहीं रे, रोई मैं भी नहीं, रोई मैं भी नहीं रे, रोई मैं भी नहीं, रोई मैं भी नहीं रे, रोई मैं भी नहीं। बोली, मैं रोई थोड़ी, मैं तो यूं ही पाणी लगा लगा के कीक मारी। मियां जी बोल्यो, तेरी कलाकारी कोनी, मेरी भी कलाकारी है। मैं हूं मियां मुल्ला, तेरे थप्पड़ मार्या ने कुल्ला। मैं हूं मियां मुल्ला, तेरे थप्पड़ मार्या ने कुल्ला, मारी मैं भी नहीं रे, मारी मैं भी नहीं, मारी मैं भी नहीं रे, मारी मैं भी नहीं, मारी मैं भी नहीं रे, मारी मैं भी नहीं। बोले, मैं अत्ता खुड़का कर्या, तेरे दी थोड़ी। अब चौधरी माचे के नीचे ही तो पड़्यो हो। नीचे हूं पड़्यो बोल्यो, मैं हूं जाट जित्ता, तेरा पड़्या कड़ाया रीता। अरे मैं हूं जाट जित्ता, तेरा पड़्या कड़ाया रीता, गया मैं भी नहीं रे, गया मैं भी नहीं। ओ गया मैं भी नहीं रे, गया मैं भी नहीं, गया मैं भी नहीं रे, गया मैं भी नहीं, गया मैं भी नहीं रे, गया मैं भी नहीं। तो थे सगळा आया जका अठे ही तो हो। अच्छा, अठे ही हो। थे अठे ने के को, मैं कहा ना अठे ही तो हो। अठे के को? अठे ही छां। छां तो अठे जयपुर साइड की भाषा आगी। अठे छां, छां। अच्छा, छां को मतलब हां।